अगर सुअरी से ससुरार के पता पूछब ना तो पता ना बताई। ऐसा आदमी से पता ना पूछल जाला, डायरेक्ट गोली मार देहल जाला। ये कैसे हो सकेला पवन बेटा? हमार टीम में खाली 5 आदमी बा, सब देशभक्त और ईमानदार। ओहो खान चाचा, तजौना सूटकेस में हीरोइन होके के चाहत रहे, ओ में साड़ी या सलवार कहां से आ गई? एगो आदमी 2-3 गो पैकेट के साथ पकड़ाइल तरह है, बाकी वो तो मरा गई। जगदीश रहे ओकर नाम, लेकिन इस सौदा 2-3 गो पैकेट के ना 10 करोड़ के रहे। आखिरी मिनट में मलखान अपन प्लान बदल दिलस। काहे? आपके टीम में केहू तबा जे मलखान के आदमी हा। या अल्लाह, अगर हमार टीम में कोनो गद्दार बा तो तोहार जान बहुत खतरा में बा बेटा। ओके पता चल जाए कि तू आजुओ पुलिस खातिर काम कर रहल बाड़ा। ऐसे पहले क्यों के असलियत पता चले और मलखान के बतावे, ओकर मुंह बंद करे के पड़ी खान चाचा। हम अच्छा बाद में फोन करब। अच्छा, हमरा के देख के फोन काट देहनी। कोनो दूसर लड़की रहे का? तोहरा से फुर्सत मिली तब ना दूसरा के बारे में सोचब। पहले हम हॉस्पिटल गई रही, ओजा जब हम गनी तो हमके पता चलल कि ओजा से चल गई बाड़ू घरे। गोली यहाँ से छू के निकल गई रहे, ऐसे हमार ख्याल कैसे आ गई आपके? तू मोहिनी हमार जान बचीले बाड़ू, तू हमके खिंचले ना रहतू तो गोली हमरा लागित। हमार माई बाबूजी गांव में बाड़े, हम शहर आयल रहली पैसा कमाए, यही से होटल में नाचे गाए लगली। तो तू इतना उदास काहे बाड़ू मोहिनी? एमे कोनो ऐसा गलत काम नहीं है। तू तो गंगा जिसन पवित्र बाड़ू। कुछ पता लागल होटल में के गोली चलवले रहे? ही तो पता ना लागल, बाकी पुलिस के लागता कि गोली पुलिस कमिश्नर साहब पर चलावल गई रहे, आ चलावे वाला कोई मलखान के आदमी रहे। हम वो आदमी के हाथ देखले रहली, ओमे एगो कड़ा रहे।